पिया अहमदपुर वेझो तेरहनि वरनि जो नींगर मुबैना तौर ते आहे वॾा महेसर थाणे जी हदि ॻोठ फ़तेह मोहम्मद नारेजो में वाक़ियो पेश आयो तेरहं वरनि जो ज़हीर अहमद नारे जो ॻोठ फ़तह मोहम्मद नारेजो में माल जी हिफ़ाज़त लाइ सुतल हो सुबुह जो नींगर चाना पापा खणी वापसि आयो त खट ख़ाली हुयसि अहम ख़बर अव्हां शेयर करे रहिया आहियूं अहमदपुर वेझो तेरहं वरीहनि जो नींगर मुबई तौरु अॻवा थी वियो आहे वॾा महसर थाणे जी हदि ॻोठु फतह मोहम्मद नारे जो में वाक़ियो पेश आयो आहे तेरहं वरीहन जो ज़हीर अहमद नारे जो ॻोठु फत मोहम्मद नारे जो में माल जी हिफ़ाज़त लाइ सुतल हो सुबुह जो, जो, जो नींगर नी लाइ चांहि पापा खणी वियसि खट ख़ाली हुई पीउ जो इहो चवणु ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया अहमद पुरवे जो तेरहनि वरनि जो नीगर मुबैना तौरा हुआ थी वियो आहे वॾा महेसर थाणे जे हद ॻोठ फ़तेह मोहम्मद नारेज़ में वाक़ियो पेश आयो आहे